तो हमन जावत हन अभी, बच्चा मन के आनंद मेला चलत हे, जे गांव हमन आ हन चिखली गांव में, वहाँ देख सकते हो आप मन ह, ये स्कूल के बैकग्राउंड हरे और यहाँ आनंद मेला चलत हे। और आनंद मेला में हमन लइका मन से पूछथन का का बना हे, कैसे कैसे। तो संगवारी हो देखो, ये बच्चा मन ह गुपचुप बेचत हे। कैसे भाई, घर से बनाए हो? यस मैम। घर में बनाए हो ये सब? नहीं, इसको लेके लाए हैं। ये लेके लाए हो? कैसा लग रहा है? सबसे पूछथन कि कितना रुपया में का का बेचत हे, ठीक है? का रे गुड़िया? कितना रुपया बेचत हो? 5 का एक, 10 का दो। 5 के एक और 10 के दो संगवारी। और ये मन ला पूछथन, का बेचत हो नोनी? कत्ता के हरे? 10 के कत्ता? एक प्लेट। खाए हो आप? और संगवारी हो, बाकी मन से पूछथन हमन कत्ता के कत्ता बेचत हो। क्या बेच रहे हो आप लोग? कितना खाना है? क्या बेच रहे हो? मैं गुपचुप बेच रहा हूँ, गुपचुप। कितने का कितना दे रहे हो? बताओ कितना के? ए, गुपचुप कौन दे रहे? कितना दे रहे हो बता मैडम ला। 10 के चार ठो भैया। 10 के चार, एकदम महंगा लगा। 10 के तीन की दे, तब सस्ता है। संगवारी हो देख सकते हो, बहुत मस्त एंजॉय करत हे। और ओती भी चलते हैं, का का होवत हे, का का बेचत हे गुड़िया मन। वाह, क्या बेच रहे हो आप लोग? इडली। इडली कितने का? देखो संगवारी हो, मस्त बेचत हे गुड़िया मन ह। देख सकते हो। और आप मन ला दिखात हूँ बाकी मन ला। का के बेचत हे? क्या बेच रहे हो? क्या बेच रहे हो आप लोग? कितने का दे रहे हो? 10 का 5 का। 10 के 5 के दे संगवारी हो। तुमन का बेचत हो? कत्ता के? 10, 10। 10। ठीक है, देख सकते हो संगवारी हो, सब झन बहुत ही जबरदस्त एंजॉय करत हे यहाँ। ले बेटा, ले फोटो खींच ले, तो चल, चल। और ये सर। चल, हो गया। ये देख, हाथ खींच ले रे। अरे संगवारी हो, तू देखथन। का बेचत हो गुड़िया? हाँ? का बेचत हो? भजिया। भजिया? कत्ता के बेचत हो? 10 के। ठीक है संगवारी हो, सब मस्त बेचत हे। और एती भी शायद गुपचुप ही लगे, गुपचुप। ये खुशी बताएगी कैसा लग रहा है टेस्ट, बताओ। इधर भी टेस्ट एकदम अच्छा है। ये छोटे छोटे बच्चे इतना अच्छा खाना बनाए, आप लोग बनाए? कहाँ बनाए हो रे तुमन? आलू भजिया है। न्यूट्रिशन में कौन है? न्यूट्रिशन में?